करब बर्दाश्त नहीं यही अत्याचार के बढ़ रहल बा संख्या बेरोजगार के पता चल जाई धरना अब की बार के 4 साल ढील द नौकरी द के छीन ल बिगड़ल बा मिजाज जॉनी आर्मी वाला फील्ड मोती बा माराई मोदी सरकार के करब बर्दाश्त नहीं यही अत्याचार के बढ़ रहल बा संख्या बेरोजगार के पता चल जाई धरना अब की बार के 4 साल ढील द नौकरी द के छीन ल बिगड़ल बा मिजाज जॉनी आर्मी वाला फील्ड भर बर्दाश्त न करी समझदारी वाला बात न करी अग्नि ही वीर के करम बहिष्कार ना तो तोरा पोर होता रही लगातार 4 साल ढील द नौकरी द के छीन ल बिगड़ल बा मिजाज जॉनी आर्मी वाला फील्ड मोदी सरकार के करब बर्दाश्त नहीं यही अत्याचार के बढ़ रहल बा संख्या बेरोजगार के पता चल जाई धरना अब की बार के 4 साल ढील द नौकरी द के छीन ल बिगड़ल बा मिजाज जॉनी आर्मी वाला फील्ड भर के जान ले बका 4 साल खातिर खाली काम ले बका ये सब के टूट गइल हौसला राज्य से कहे बदल फैसला 4 साल ढील द नौकरी द के छीन ल बिगड़ल बा मिजाज जॉनी आर्मी वाला फील्ड मोदी सरकार के करब बर्दाश्त नहीं यही अत्याचार के बढ़ रहल बा संख्या बेरोजगार के पता चल जाई धरना अब की बार के 4 साल ढील द नौकरी द के छीन ल बिगड़ल बा मिजाज जॉनी आर्मी वाला फील्ड विराट म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो यमुनानगर जगाधरी।